तो जय जोहार संगवारी हो, नया ब्लॉग वीडियो में बहुत बहुत स्वागत करत हूँ संगवारी हो। अभी बज गए 11, अउ हम, मैं अउ दीदी जावत हवन सत्यनारायण भगवान जी के कथा करवावत हेवय दीदी ह, यानी कि जेन गौरी गौरा बोहे रहिस ना, वो कथा करवावत हे, तो ओकरे इहाँ जात हन। तो आप मन ब्लॉग वीडियो में बने रहो। पूरा तैयार हो गए हन एथी बर, एदे दीदी मन संग जाबो पूजा में। चाय मत ले। खाना बनाई ह चालू हो गए हमर, हमन आए हवन पूजा म। एती बर मैं ह भी आलू ला काटत हूँ। अब ये ह देखत बस ए नीची से है, है ना? अब आप मन ब्लॉग वीडियो में आज के बने रहा। ये देखान पुष्पा ही का। चलिए, अपने मस्तक पे जल लीजिए, पवित्र हो जाए, एक बार जल लेकर आचमन करें। हरि ओम, ओम अपवित्रो पवित्रो वा सर्वस्यां पुंडरीकाक्ष नमः। हरि ओम। एक बार जल लेके आचमन कर लें, मुख शुद्धि कर लें। संगवारी हो, देख सकत हवा। खाना पीना बनाई चालू हो गई है। काय वाणिक मानसिक तथा आरोग्य विशेषता भाग्य श्री सत्यनारायण पूजा कथा श्रवण कर्म करिष्यति। ओम उमा महेश्वराय नमः, अर्धनारीश्वराय नमः, पूजार्थं समर्पयामि। हमन आ गेन दुनों झन मोर बेटी संग कपड़ा दुकान। अब अभी हमन ला खरीदना हेवय स्वेटर मोर पिताजी बर। ले ना। ले सुआ ना, सुआ। हाँ। रुक ना, नाच दुर्गा। ले ना, नाच ना। ले नाच, जल्दी नाच। ले जल्दी ले।